ॐ सदाशिवध्यानम् ॐ डिं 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 कटडिम्बडिम्बडमरो पाणौ सदा यस्य वै पुं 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 कटसर्पजालहृदयं गं गं च घण्टारवं वं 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 कटबं बवं बवहनं कारुण्यपुण्यात्परं भं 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 कटभं बभं वनयनं ध्यायेत् शिवं शङ्करं यावत् तोयधराधराधरधरा धाराधरा भूधरा यावत् चारु चमरं चामीकरं चामरं यावत् रावण राम राम रमणं रामायणे श्रूयतां तावत् भोगविभोगभोगमतुलं योगायते नित्यशः यस्याग्रे द्राटद्राटटुटुटुटममलं टण्टटण्टं टटन्टं तैलं तैलं तु तैलं खुकुकुकुकुकुमं खङ्कखङ्कं सखङ्खं डंसं डंसं डुडंसं डुय्डुय् चकितं भोगकं भोगनालं ध्यायते विप्रगाने सवसति सबला पातु वाच्यन्द्रशूलः।